बेटा। माँ। न्यू नाड़ ना तोड़ मेरे चांद। तो गोली का टाइम है, दिखा, थोड़ा चैन सा पड़ जाएगा, मंगवा दे एक भी। ए मधु। बेटी, गोली ले आण भाई की। अरे माँ, यो अस्पताल बदलना पड़ेगा अपन तो। अरे, मैं भी न्यू सोच रही हूँ, इब दूसरी जगह तै दवाई लेके देख ले बेटा। इस तै तो 19-20 का भी आराम कोन लाग रहा। बता, पड़ा पड़ा भी सांसम सांसा हो रहा है। मैं कित के करूँ, मेरा कुछ समझ में नहीं आ रही। इतना भुंडा बलगम जम रहा है। ले, खड़ा हो तू, पानी पी। गोली ले आई? गोली, हाँ, गोली ले आई। अरे, फोन ना मन्ना घाले रहा कर इसमें, धर दे ना ठा कै न। के तेरे, रुक जा, ले मधु पकड़ एक बार। आराम तै बैठ, ऊपर ना पां करके बैठ जा बेटा। एक काम कर, वो डॉक्टर तै पूछ ले, न्यू को सुते सुते ने चक्कर आवे हैं। एक गोली तो ले, दवाई तो ले। दवाई ले ले। ले, आ कर। पानी। कौन आ गया ये? कौन आ गया? मेरा तो जीना हराम हो रहा है। के तेरे बिजली पिट रही है? आओ देवर, क्यूकर बोल्या फिर? मेरे छोरे की हालत देख, के हो रही है? तेरा छोरा के गोली कोन लाग रही, 7 लाख रुपये ले रही है, बोल कद देवेगी? श्याणा, छोरे का बहुत घणा रुपया लागण लाग रहा है। तन्ने सहारा लाना चाहिए किमे न किमे, अर तू रुपये लेण आ गया। मैं क्यूकर अपने बेटे ने जिवाऊं? ये घड़ियाल वाले आंसू मेरे तै ना दिखावे। म्हारे कन तरस खा ले, तेरी एक एक पाई दूंगी, एक बार मेरे बेटे ने ठीक हो जाने दे। हाथ जोड़ के तेरे रुपये ब्याज समेत दूंगी। मेरा आगा हाथ ना जोड़े, जब लिए थे जब कोन कही तन्ने, 2 साल हो गए पीसे ने। तू न्यू तो एक मराण लुगाई, मेरा जवान बेटा खाट में, मैं कित तै दूं इब? इस खातर तो देवर तन्ने सबर करना पड़ेगा। देख भाभी, सबर सबर ना होवे, मन्ने भी अपना घर फूक के रुपये दे रखे हैं। मैं कद नाटूं जब तन्ने घर फूक के ना दे रखे, मैं तेरे दूंगी, पर तू मेरे बेटे की हालत तो देख। मन्ने कोई मतलब नहीं है, ठीक है, चाहे ढूंढ के कागज दो मन्ने काट के। या एक कसर रह रही है देवर, काढ दे हमने रोड पर। अरे तुम किसे घर के हो म्हारे, हैं? तेरा भाई है तो मरया है, मैं तो ना मरी हूँ। माँ। यू आ जाएगा तो रोड पे ही बैठोगे थाने। माँ, पानी। खा ले तरस के मैं। मधु, पानी ला दे। पानी, माँ। ले जाओ इसने ठा के किते, कोन्या दवाई लाग रही इसके। मरण दे मेरे लेखे तो, मेरा एक खवाया और पड़ा है। पानी। ले बेटा। पानी। ले। माए, कित दिखावां, कित के करां? कुछ समझ में नहीं आ रहा बेटी मेरा तो। यो तीसरे दिन आके खड़ा हो जाए, मैं कित के करूँ मधु? कड़े तै इसके इतने रुपये देंगे, और ना इनका आराम लाग रहा। माँ। बेटी, रुपया तो करना पड़ेगा। माँ। हाँ। डॉक्टर के ले चल। ले चलना पड़ेगा बेबे। मेरा सांस कोन टिकण लग रहा। जा, वो पैसे डाले मेरे झोले में धरे। चल खड़ा हो। हे भगवान, इसे दिन किसे ना दिखाइए। माँ, उसको कौन सा ला? दूसरे के लेके जाऊंगी तो ना। खड़ा हो तू। ले, अड़ा ले। मधु कित गई? आवा मधु, मधु आ जाए। सुना है? हाँ, आगे। हाँ, आ गया। के बात, आँख लग गई थी? हाँ, बस आराम ही कर रही थी। अच्छा, मैं खाया पिया है कोनी? ना, खा तो लिया। मैं न्यू कहूँ थी, आठवां महीना लाग गया और डॉक्टर के दिखा ल्याओ। पिछले गेड़े गए थे तो डॉक्टर ने न्यू बोली दवाई भी बदलनी है। तो बताओ फिर कब चालोगे? अच्छा रे, फिर तो पहला बाबू तै भी बात करनी पड़ेगी। बाबू तै के पूछनी है, के बेरा बाबू ने, तकलीफ तो मेरे हो रही है। अरे यार, मन्ने तो ड्यूटी पर भी जाना आज शाम ने, और 2-3 दिन में आया जागा, आए पाछे दिखा ल्याऊंगा फिर तने। थोड़ा ख्याल कर ले, चिंता कर ले थोड़ी। चिंता तो सही है, किसी बावली बात करे तू। तन्ने कोन्या चिंता किम्मे भी, अर जे आज माँ होती तो क्या मैं थारी बाट देखूं थी। कोई बात कोनी, मैं दिखा ल्याऊंगा तने, बाबू तै भी बात कर ल्यूंगा। तू आराम करया कर, घणी टेंशन लेने की जरूरत कोनी। टेंशन की तो बात सही, अर मन्ने कोन बेरा, हो रही है डूटी डाटी, पहले मन्ने दिखा के ल्याओ। यार, थोड़ी सी तो समझा कर तू भी। समझणा हो रहा है, मन्ने कोन बेरा, इब्बे दिखा के ल्याओ, अर काल ने किमी ऊंच नीच होगी तो? तो ठीक सै, नू कर, मैं मोटरसाइकिल काढूं हूँ, अर चाल मेरे गेल्ले, इब्बे दिखा ल्याऊंगा तन्ने, अर फिर शाम ने ड्यूटी पर चला जाऊंगा। हाँ, नू कर लो, चलो। ठीक। आराम तै आइए। हाँ, ठीक सै। अरे ओ छोरड़ा, इब तो ठीक हो गया होगा, इब तो दे दो मेरे पीसे। काका, देवांगे पीसे, इबे म्हारा वक्त तो कोनी। फिर कद दोगे? जब मेरा नाश हो जाएगा जब दोगे? गुलाबे, हाथ ना ला दिए छोरे गेल्ले, बस बता दिए तेरे ताई। आड़े का आड़े डट जाइए, समझ गया? के सोचा है, रुपये दे रखे हमने मोल लेगा, हैं? तेरे रुपये देंगे, हाथ जोड़ के देंगे, पर छोरे के कॉलर ने ना पकड़ लिया पाछे, ना अच्छी बात नहीं रहेगी। 86 जून तक खो दूंगी, ले बस बता दी है। ना, तू आसमान सर मत ठा री, जब तन्ने पीसे लिए थे, जब कोने दिखी, जब ते, "ए देवे दे दे पीसे, ए देवे दे दे पीसे," आई थी झोली फैला के। लिए थे, इज्जत ते लिए थे, और पैसे इज्जत ते दूंगी, पर न्यू है ना, छोरे कानी आंगली की मत कर दिए ले, या बात बर्दाश्त नहीं करूंगी, बस भूल जाएंगी, तू मेरा देवर लागा है। ते जिस मुंह ते लिए थे ना, उसे मुंह ते दे दे अपने चको। हाँ, ते दे देंगे, खा लिए तेरे पीसे। खा लिए। गाम छोड़ के चले गए हम, हैं? तू आधे टांग ने घुमावता अर छोरे का तू डोगा लगाओ, तन्ने शर्म नहीं आती थोड़ी बहुत, हैं? अरे बेटा सै तेरा यो, के जुल्म हो गया? इतनी तो सोच। नहीं तो ढूंढ पर कब्जा करूंगा, पांच सात बालकां ने बुला के डोकरे बाहर बगवाऊंगा गाल में थारे। तेरी इतनी हिम्मत सै ना ढूंढ पर कब्जा करण की, तू देहळ तै भीतर पां धर के दिखा दे। जै है ना गुलाबे, पां पर पां धर के नहीं पाड़ दिया, तो मैं भी असल की जाम जाणी है तू मन्ने। बहुत हो ली है तेरी, भतेरी रो ली मैं तेरे आगे। न्यू थोड़ी ना होया करे। अब तू लेगा सूधा जूतियां मेरे सर पर चढ़ेगा। या तर तर जबान ना चलावे, या जबान जब चलाइए जब जो कोई के रुपये दे देगी। तेरा भाई मरया सै, मैं कोनी मरी, मेरे बालकां ऊपर मैं बैठी हूँ, और इतना मैं जी हूँ ना, मेरे बालकां का बाल बांका नहीं कर सकता कोई, समझ गया? क्यों गंदा घर गंदी होने लग रही है? चाल भीतर। बात सुन ले बहू, तू बीच में ना बोले, यो म्हारा आपसी मामला है। और तू बात सुन ले, जब मेरे रुपये ना दिए ना, तेरी जोहड़ पर चैन घलवा दूंगा। और तू मन्ने लंगड़ा कहवे है नी, या टांग ही न्यारे में टूट रही है, कदे गुलाबो तै उल्लू खल्लू ला रही हो। तन्ने माणसां कोनी देखे हैं, तू फंसा है ना है असलिया के। बात सुन ले गुलाबे, जै इज्जत तै घरां नहीं जागा ना, तो टेटवा में गूठा दे दूंगी। ले माणस और माणस का बीच हो तो चला चाहिए, ले बस। अच्छा, ये डोका दिखे है, एक डोके में जी काढ दूंगा कदे। अरे चला जा। हाँ। चला जा कदे। बता दिया मैंने, पीसे दे दियो मेरे। मैंने को हाँ। चला जा। बताऊं फिर। जी रांड पाछे लाग रही है। बेहुदा। मेरे बालकां कानी आंख घालै है, खा जाएंगी मेरे भतीज ने काचे ने। चल बेटा भीतर। चलो। और क्या तो बैठा था तू बाहर? ना, भीतर रहा कर, इसे कुत्ते का कुछ भरोसा कोनी। हाँ। के करूँ माँ, मैं तो काका का ही रूप देख के ना, हाँ, सा ढंग लागे, बैरी भगाओगा सी। बैठ जा। इसके रुपया पानी ला दे बेटी थोड़ा। माँ, इसके पीसे का प्रबंध करना पड़ेगा। तू टेंशन ना ले, आराम तै ठीक हो जा, कुछ सौदा ना है इसका, ठीक सै, रुपये भी आप हो जाएंगे, मैं बैठी हूँ ना। मेरे पर तो भरोसा होगा तन्ने, हैं? माँ, बस तेरा ही सहारा दिखा मन्ने तो। बस तै टेंशन लेने की कोई जरूरत नहीं है। अरे के बोला है यो? अरे बोलण जोगा ना है यो, हैं? छाज तो बोला, छालनी भी के बोला जी, मैं 70 छेक। बेटी, एक टाइम इसा था जब आड़े पड़ पड़ के खाया करता सारा कुणबा, आज यो रुपया आला हो रहा है। अरे इसकी बीरबानी मरगी बेचारी टोटे में अरड़ अरड़, इस बंदे ने कदे कमाया कोन्या। इब वो छोरा लग गया तो मरे घर के सौ धंधे ना रहे हैं। टोटा नफा बेटी किसे में भी आ सके है, ठीक सै। माँ। यो बोलण जोगा कोन्या, आज यो रुपया की धौंस दिखावा है ना। हम इसके रुपये कति आराम ते देंगे, पर म्हारा घर में छड़दम क्यों तार है यो? माँ, अपनी लाचारी का फायदा ठाणती तार है। ताई इसी लाचार कोन्या, जब तेरी सासू ठीक है, ठिकाणा ला देगी। अच्छा गेल्या मैं अच्छी भी सूं और भूंड्या ना मैं छोड़ूं कोन्या। माँ, यो तो रोज का काम बना दिया इनने, रोज घर आके धमकी दे से। देख, मेरे खातर मेरी सबसे घणी बड्डी धन दौलत तम दोनों सो। थारा किमे हो जाएगा ना, फिर मैं कित्ते जोगी नहीं रहूंगी। इतना तम मन्ने दोनों दिखो ना, मैं एक एक ने देख लूंगी। चिंता ना बस तू चिंता ना करे, चिंता ना करे बेटा। जब तम मैनू ये करोगे, फिर म्हारा क्या होगा, हैं? बस तो तम माड़ा मन नहीं करोगे कदे भी। कोनी करा। माँ, मैं नहीं, तौला ठीक होके ना इसके सारे रुपये इसके मुंह पे मारांगे। हाँ, सारे तारांगे। तू आराम कर ले। लेट जाओ थोड़ी देर। जा बेटी, तू भी कर ले किमे। करूँ। चा चू बनाऊं के थारे खातर? ना, चा चू रहने दे, सीधे कर ले बेटा पां। ले, मैं कंबल ठा ल्याऊं एक बार। हाँ, ल्याऊं हूँ, ल्याऊं हूँ। प्रदीप, ताई। हाँ, आ जा बेटा। राम राम। राम राम। ठीक बेटा। सै के? हाँ, ठीक सूं बेटा, जमा तन्ने देख और हारी होगी। अरे प्रदीप रे? बेटा, प्रदीप ती तो दवाई दे रखी है, लेट रहा। सै किमे आराम? हाँ, ये 19-20 का तो सै, सांस तो चढ़ते कोन्या। अच्छा। पर न्यू दवाइयां तै भाई सहज आराम होगा। कोई ना, हो जाएगा। क्या करै ना, या बीमारी सै ना, या आवै तो सै हाथी की चाल, अर जावै सै कीड़ी की चाल। वो घर में बीमारी बढ़ जाओ, फिर न्यू लगा ले, घर की जगह बिटोड़ा हो जाओ। बिटोड़ा हो जा बेटा, हम तो कति जमा पाणी न्यू पीसां हां ना, कति न्यू पाणी की तरियां बहण लाग रहा है। सुणा दे बेटा। कोनी, एक दिन भगवान सुनेगा, हो जाएगा भाई ठीक। मन्नै तो तेरा ही सहारा है, कै तो प्रदीप अर कै तू। ताई, तू टेंशन ना ले, खेत की ओर तो थम नौ हाथ की छोड़ में सो, खेत वाला सारा संभाल लूंगा मैं। अच्छा, बाड़ी बूड़ी का? सारा सौदा स्प्रे करवा दी थी, ले उसका थारा खाद बीज का स्प्रे का यो बिल सै, यो दिया था मैं। अच्छा। मैं दौरत है। ठीक सै बेटा। हाँ। ठीक सै बेटा। और ये रपी ले, किमे दवाई पणिया खातर, भाई खातर। हे बेटा, भला हो, तू ना होता, हमने कुण समझे था? म्हारी इतनी बुरी दुर्गति हो रही है भाई, किसे धोरै मांगण की चोर हो रही हूँ। अरे वो तेरा काका, वो जीण देता ना, तड़के सांझ घर नै छड़न। तू इतना माड़ा मन ना करे, उसके रुपये भी उतर जाएंगे, सारा काम ठीक हो जाएगा। ठीक सै? बेटा, तेरा एहसान मुझे देख, न्यू हाथ ना जोड़े तू। इसा मैं हूँ तेरे खातिर, इसा प्रदीप। तेरा ही सहारा है बेटा मन्नै तो, मेरा प्रदीप उठ जाओ बस क्यूकर खाट में तै। कोई बात कोनी ताई, तुम टेंशन ना लो। ये देख, घणा भी तो मेरा भी कोनी, किमे दवाई पणिया जोगे तेरे ते मैं दे जाऊँ। ठीक सै बेटा। हाँ। बाड़ी का कद सी हो जाएगा हिसाब किताब? बाड़ी का ही मैं मजदूरां नै बुला के चुकवा दूंगा थारी, बेच देंगे ना फिर। ठीक सै बेटा। हाँ, न्यू उसके भी मेरे काका के संभालिए बेटा, इतने ये बेटा खड़ा ना होता, इतने मैं बंध रही हूँ आड़ै, फिर मेरे बेटा तन्नै दुखी ना करूँ, गैल चाल्या करूँगी तेरे। कोई बात कोनी, तू टेंशन ना ले। ठीक सै। उसका इलाज करवा तो अच्छी ढाल तै। ठीक सै मेरे चांद, भगवान तो मैं बीच बीच में संभालता रहूंगा, कोई दिक्कत कोनी। ठीक सै। हाँ। एक यो छोरा है, अर एक वो म्हारा, बेरा नी किसा है, दया भी नहीं, धर्म भी नहीं, कोई न्यू करया करै अपणे गेल्या। अरे उसके अपणे हम, बड्डा है वो म्हारा सब तै, पर कोई मतलब नहीं उसनै, रुपया रुपया दिखै। श्याणा। हाँ। लाग्गै किमे आराम? इस डॉक्टर के गए है ना, घणा आराम है। पहला ले लेंदे ना, इसमें तो मैं कदे खड़े होके चालण लाग जाऊँ ढंग से करिया। देख, मैं मानूं सूं, अर बीमारी तो किसे में भी आ सकै है, फिर भी आपनै ना थोड़ी हिम्मत राखणी पड़ेगी, क्योंकि माँ ए देख ल्यो, बाबू की जगह टक्कर ले रही सै। माँ तो घणी ठाड कर रही है। अर जै माँ भी जब धरती में पां टेक देगी ना, तो आपां किसे बल के कोनी रहांगे। तू दौत मौत मर जाएगा। अर मैं कदे की छोड़ के चली जाऊं, साची बताऊं मैं तो। भाई, फिर मेरे तो देखी हाथ में कोनी या बीमारी, ठीक होंदी ही होगी। अर मैं तो गोली दवाई सारी टेम पे लेऊं हूँ। हाँ, तो इसका तो किमे न किमे समाधान करणा पड़ेगा। न्यू के काम चालै है, बेचारी माँ भी कद लग टक्कर लेगी, न्यू बताओ मन्नै। ना तो काका तो इसा है, अपणे पंजे भी ना टिकण दे। मैं तो ये बात सोचूं था कि मंदी भाई तै बतला के अर उसकी आधा किला दे देंगे, इसके पीसे भी उतर जाएंगे अर ना या रोज की राड़ होगी। सही कहे श्याणा, अपणे धोरै और कोई चारा भी कोनी अर ना कोई रास्ता दीख दिया जिसतै इसके रपिये तार सकां। अर रही मनदीप की बात, वो तो बेचारा ऊँ ए घणी मदद कर दे सै, कितनी बार साध ली उसनै रपियां की। अर एक बात और सुण, माँ सै ना बेचारी, एकली कूणा में बड़बड़ कर रोई जा सै, किस चिंता में कि मेरा बेटा कड़ै तै रपिये तारेगा। तो यही तो सोचूं हूँ मैं। जब उसके रुपये उतर जाएंगे ना, तो माँ की भी टेंशन कम हो जाएगी। किला के सै, इब बेच देवांगे, कल नै भगवान की दया तै थम ठीक हो जाओ, नौकरी लाग जाओ, बढ़िया किमे काम धंधा पकड़्या जा, तो किला तो और भी लिया जागा। मैं करूँगा कोशिश, माँ तै करूँगा बात मैं, अर तू भी कर लिए माँ तै बात, नहीं तो किले का नाम लेंदे शायद वो और भी टेंशन बढ़ जाएगी। टेंशन में भी बढ़ जाएगी और मन माने बेचण भी ना दे उस किले नै। तू उस हिसाब तै बात कर लिए माँ। आज तो अपना आधा किले में पैंडा छूटेगा और फिर सारे बिकेंगे जे टेम ज्यादा लग गया तो। हाँ। तो चलो, मैं करूंगी तो मैं माँ तै बात, थम भी कर लियो। मैं भी कर लूंगा और मैं राहुल तै बात करूंगा एक बारी, वो समझाए इसका माँ नै। ठीक सै, देख लियो वो तो। हाँ, कोई भतीजा होगा, किमे तो फर्क मानेगी। सारा तै घणा तो थारा फर्क मानेगी। थारी हालत देख के, थारा मुंह देख के, उतरया पड़्या हो कती ए। ठीक सै, मैं कर लूंगा बात। तू करवा दे माँ नै किमे काम, माँ कित सै? भीतर ही सै बेचारी। तो किमे बात नहीं। कराऊं तो मैं काम, मैं लेट जा इतना कर ले आराम। किमे खाण पीण का जी करे तो बता, बनाऊं। ना, इबे किमे कोनी खांदा मैं तो। बाजार घणी हो जाएगी। होगी, होगी गाड़ी साफ? हाँ, होएगी बस। बता, के काम था? काम यो था, छोरा दूध तो छकता कोनी। डॉक्टरनी नू बोली, गाय का दूध पिला दियो। गां का दूध? यार, आपां डोलू उठाई किसकै हांडांगे? मेरा समझ में एक बात आवै है, आपां गां ले आवां। मेरे 6 महीना के परहेज हैं, गोबर गेर लेगा? मैं क्यों गेरूंगा गोबर? गोबर आली राख ल्यांगे। और मोल का दूध कोनी ल्यावे? यार, मोल का दूध किस तै पूछूं इब मैं? बाबू तै बात करनी पड़ेगी कि मन्नै के बेरा किस कै पावैगा। मैं के घरां रहूं हूँ सारा दिन? सारे काम बाबू के भरोसे कोनी होया करे, कुछ काम खुद भी मैनेज करने पड़े हैं। तो इब मन्नै के करणा है स्याणी, नू बता। करना तो के है, मैं नू करूँ, काकी हर कै पूछ आऊँ हूँ। तू पागल हो रही है के? बाबू का सुभाग का बेरा होगा, काकी हर कै ना बिक जिए। बाबू गेल्यां मैं आप बात कर लूंगा। तो फिर दूध भी बाबू ल्या देगा? अरे मैं, तू जा, उसनै छोरे नै संभाल ले। संभाल ले छोरे नै। बाबू। हाँ। एक बात करनी थी तेरे तै। बोल। मैं बालकां नै लेके है ना अस्पताल में गया था। और वो छोरा है ना, दूध तो कोनी दाबदा, और डॉक्टर ने ना गां का दूध बताया है। अच्छा। हाँ, इब मन्नै नू बता दे, गां का दूध अपणै किस कै पावै उरै? अरे गां तो प्रदीप होर कै बंध री है। हैं? फिर एक समस्या है। के? वा डोके तो कोन देंदी। फिर बाबू उसका के करेगा ल्याके? और गां ल्याण तै तो वा तेरी बोड़िया भी नाटगी। करेगा कौन, उसके परहेज सैं। फिर वो तेरे ताऊ बलबीर कै पूछ ले, जब मिल जा तो। वो गां तो वो भी ले रहे हैं। बाबू तन्नै बेरा है मन्नै किसा टेम लग गया है। तू जाके पूछ आइए ना। चल ठीक सै, मैं जाऊंगा उस धोरै। हाँ, अर पूछ के, अर पक्की बेरा पाड़ आइए, कदे फिर भरोसा ना रहा। ठीक सै, ले मैं इब्बे जाऊंगा। हाँ, जा आ। गौ माता नै भतेरी साधी मेरी, बेचारी आखिर तै दूध दे ही जा है। न्यू था, एक भैंस और जुड़ जा ना, तो दूध दाध बेच के मैं तो पीसे हल्के करूँ है। इब कने ब्याह जाएगी ना, जब देखूंगी दो पीसे जोड़ के एक भैंस और ल्यूंगी, बांधण की जगह सै। बस सुथरी तरियां मेरा यो लहणा बण्या रहो, मेरे बालकां तै दूध होया रहेगा, और मन्नै के चाहिए है। अरे एक पलवा भी दे है ना, उसमें भी जी सा आ रहा है, सारे का काम कर ल्यूँ हूँ। बाखर भी गेरणा था। आज कई दिन में है ना, बाहर गया हूँ ना खेत में, मन जमा खुश हो रहा है। जी और सा हो गया होगा। हाँ। सही है, नू है, रोज चले जाया करो एक बार। और के, जाया करांगे, और खेती भी आपां खुद ही करांगे, माँ नै कह दूंगा। मनदीप भाई नै भतेरा सहारा ला दिया बेचारे नै, ठीक है ना? अपणे आ दिख्या करे इसे टाइम पर, बुरा पे बेरा पट्या करे। कोई बात नहीं, खेती कर लेंगे आपां। माँ, खेती करना भी। माँ, ए माँ। हाँ। के कर रही तू? अरे के करूँ थी, काम करूँ थी। आए मधु, बेटी तड़के चली जाया करो बखत पै। देखिए कोड पर घाम हो रहा कती, यो फेर बीमार हो जाएगा। मसां ही ठीक होया है। माँ, कुछ बीमार कोनी होंदा मैं। जमा जी खुश हो ए माँ, कई दिन में गए थे ना, बस ज्यातै होगी वार उड़ै। बस एक और फिर? सांस तो चढ़ जाए। फिर सांस चढ़ जाए, कितनी दवाई खाई सै, बीमारी सै सह जाया करे। यो बावला है, इब उछल उछल के चालै सै, फिर अड़ दे ना, फिर बैठ जाएगा। और एक बात और, थमनै बेरा थारे बेटे का, बिना बात का बहम करके खड़ा हो जा सै। बहमी तो सै, इसका बाबू भी इसा ए था। बैठ जाओ। बैठती कोन्या, मैं पाणी ले आऊं एक बार इस ताहीं। बैठ जा तू भी। मैं के बैठ जाऊं, आ जाओ थम। हार गया हो गया आज तो कती। हारना था, एक ही दिन में गए जब। ले। कती माड़ा हो गया छोरा। कोई ना, इब आराम हो गया। कोई बात नहीं, अपना अमरूद लग रहा है ना, इतने बड़े बड़े अमरूद सैं, मीठे हैं। खाए तन्ने? मैंने देखा था एक चाखी। हाँ, किसे मैं तो कहूँ थी, मखा माँ खातर ले चलो दो चार, ना लेके आए। ना, मन्ने जरूरत कोनी, मेरा जाड़ा में फंस जा है। ना, मनदीप ने कह दूंगा, ले आऊंगा। अच्छा। हाँ। मेरा बेटा भी ठीक हो गया, देखिए। खाली चलना तो मुश्किल है। एक तो जी राजी हो गया मेरा भी। और बोला चाला जब। बोला चाला। आए न्यू का न्यू खाट में पड़ा रहा करता। माँ, एक बात तो है। के? आप इतने दिन हो गए जाए खेत में, अपना जो कोठा बना रखा था ना, ऊपर जांदा ही ना, मनदीप ने ना बढ़िया सफाई करवा रखी है। अरे मनदीप छोरा बहुत अच्छा है। ठीक सै, तेरी गैर हाजरी में है ना, छोरे ने इतना काम करया है जिसकी कोई हद नहीं। न्यू कहा करे बेटा, किसे का खा के ना और किसे का करया ओड़ बिसराना नहीं चाहिए। बिल्कुल। वो आदमी नहीं होंदा। हाँ बेटा। और फिर माँ, हमने भी तो देखा है, बेचारा दिन रात लाग्या रहा है। और बेटा, मैं तो आगे ते भी या शिक्षा दूं हूँ, ना तो किसे का भिड़ के चालियो, और भाई कती एक फरतोल है, तो भाई फिर छोड़ियो भी ना। बिल्कुल। और माँ? आए माँ, या तो संदीप की बहू लागे दिखा। हाँ। या के करण आ गई आज? ताई राम राम। राम राम बेटी तमन्ना, ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं। और देवर ठीक सो? हाँ, ठीक सूं भाभी मैं तो। ठीक तो सै बेटी, आराम हो जाएगा सै। हाँ, खेत में भी जाके आए वहाँ पे। हाँ, तो खेत में जाके आया, तेरा जी हो रहा है। हाँ। चलो, और अच्छी बात है। तू क्यूकर आई? ए ताई, हमने बेरा सै ना, थारा पोता हो रहा है। बेरा है? और वो दूध तो छकता कोनी, और डॉक्टर ने गां का दूध बताया है। अच्छा। हाँ। फिर बेटी, गां का दूध ही बताया है। मधु, अपना तो माँ थोड़ा सा ही है दूध तो। ए बेटी, थोड़ा सा ना तो थोड़ा पड़या रहेगा। तू जा, वो मग्गे में दूध धरया है, वो ल्या के दे तमन्ना ने। दे। बेटी, गां का दूध था अपना, देवा तो सवा इतना है, इसने भी दवाई लेनी पड़ा है, प्रदीप ने भी। और इसते ही मैं और किते ते ल्या दूंगी, तो किते घर घर नहीं हांडेगी। सीधी आड़ा आया कर और गां का दूध मेरे पोते ती लेकर जाया कर। ठीक सै? ठीक सै। हाँ, कदे हांडा ना घर घर बूझती, तेरे खातर, मेरे पोते खातर आड़ै भतेरा है। मेरा बेटा ती मैं और ल्या दूंगी। हाँ। इसने दूध गेला गोली लेनी पड़े है, और हमने क्या जरूरत कोनी होती दूध की, हैं? और प्या मेरे पोते ने गाभरू कर तगाजे तै, हैं? खिलाण जोगा कर लिया, बैठी बैठी खिलाया तो करूंगी। हाँ। हाँ, ठीक सै ना? ठीक सै। हाँ, और किसे के ना जाइए मांगण, मैं बैठी हूँ, तने किम्मे भी चाहिए, मेरे ती ल्या के बता दिए, ठीक सै? जा। माँ, फेर इब आपां कड़े तै ल्यावांगे? बेटी, घर की बात सै, नादान बहू सै बेटा। हाँ। घर घर हांडती भूंडी लागेगी, और फिर म्हारा के फायदा होया? तेरा काका ही तो बदकार है, हैं? इन बालकां ने के ठा रख्या है? अरे वो संदीप मेरे तो फिर माँ, देख सा था। ये काका ने कह कोन सकते, गलत करण लाग रहा है, इतनी तो समझ होगी इनमें। ए मधु। बालक बुलक हो लिए तो। मेरी बात सुन, भगवान है ना, जब करे है ना, जब सही करे है, जो किमे करे है, अच्छा करे है तो भी ठीक सै, बुरा करे है तो भी ठीक सै। बेटी, ना कहा करते किसे ने, उसते ही मन्ने भतेरी कह दी। एक बात और भी है माँ, इनने अपना गेल थोड़ी गलत करे। बस, हैं? ये तो म्हारे खातर मरे जीवे हैं। और एक बात और। और ना कदे बेचारे अपने बाबू की बाबत म्हारे तै आकर लड़े, हाँ। अब तू मेरे बाबू ने क्यों बोली उल्टी? हाँ। कदे आए हैं वो? ना, नो तो कदे कोनी आए। नहीं, एक बात और भी है, जे आपां काके बरगे हो जाएंगे, तो अपना म्हारा काका में के फर्क रह जाएगा? ना, ठीक कहो सो। न्यू कहा करे, इतनी चीज हो ना घर में, तो इतनी दे देनी चाहिए। ठीक सै? मैं इसते ही तेरी ताई धोरै ले आऊंगी, रसाले की बहू धोरै। अरे माँ, नानी एक बात कोनी बताया करे, अक अपना पेट खड़ा तो देश भरा है, बेरा पाटा जो दूसरे ने देवे है। दूसरे ने देवे है। हाँ। अरे बेटा, ये न्यू कहा करे भगवान, न्यू नीत करवाओ, हाँ। न्यू कदे ना करवाओ। हाँ, सही। हमने इसका हमने बेरा है, इस गरीबी में तो हम लिकड़ रहे हैं। हाँ। ठीक सै, कोई बात ना, वो भी म्हारा ही पोता है, पल जाएगा बेचारा। ले, मैं चाय बना लूँ, हैं? हाँ, चाय बना ले, दो घूंट। और बच रहा होगा दूध? सै इतना तो। हाँ, बना ले, फिर भी मैं ल्या दूंगी। कोई बात नहीं। ल्या दूंगी, फिर लेगी दवाई। हाँ, हाँ, सही। हाँ, और लोट जा, थोड़ा आराम कर ले तू भी। ना, मतलब बैठे रहा कर। मैं लोटता कोनी, मैं तो हांडण में जी करे थोड़ा। हांडण में जी करे ना, तो थोड़ी देर न्यू उसके ना पार्क के ना चला जाया कर। पार्क कानी कोनी, मैं तो घेर में और जाके आऊंगा। हाँ, घेर में जाकर गां पर काट फिर खाइए। हाँ। तो गां भी बेचारी भतेरी साध रही है। हाँ, सही है। हाँ, जा होया चाहे। ठीक है। भगवान ने मेरे बेटे की भी खूब सुनी, तगाजे तो ठीक हो गया। और मैं तन्ने कहूँ, पोता भी मेरा लद्दो बद्दो, के बेचारे मन्ने सेधा है। देख ले कितने दिन हो गए हैं, नुआ लीमी तो पीछे लिकड़े कोन्या, पक्की बदकार रांड है। अरे संदीप है? हाँ बाबू। उरे ना। न्यू कहूँ था कापी ले जा और उनपे पीसे ले जाके ने, वो न्यू पीसे कोन्या देवे। किस पे लेने है बाबू? किस पे के? प्रदीप और पे। फिर तू न्यू कहेगा बाबू रोला करे है। के बात, दिए कोनी उननै रुपये? अरे वो होंदे तो मैं क्यां नै कलेश करूँ हो? क्यों ढूंढ का नाश करवाण लाग रहा तू? तो बाबू, तन्नै के मेरे तै बताई थी? ना, तन्नै के बेरा है, अब्बे ही लिखी पड़ी। कोई नहीं, मैं जा आऊँ उनकै धोरै तो। कोई नहीं। हाँ। हाँ। थारी सारी बात सुन ली मन्नै। के सुन लिया तन्नै? किम्मे पीसे पासे कोनी लेणे। क्यों? किसी बात करो, थारा भाई है वो, किम्मे तो शर्म कर ल्यो। फिर भाई है तो के हो गया? पीसे दे रखे वे तो लेवांगे। शर्मा ल्यो किम्मे, अर उननै जो चीज दी है ना, उसकी कोई कीमत ना है। इसा के दे दिया उननै? गाय का दूध, जो उसका छोरा खातर ज्यादा जरूरी था, पर उसनै अपणा छोरा की टाल करके मेरे छोरे का पेट भरया है। तो गां का दूध तो रुलदा हांडै 50 रुपये किलो। कित्ते रुलता ना हांडता, बाबू सारा गाम में चक्कर काट आया, कित्ते दूध ना मिल्या उसनै, उसकै भरोसे तो मेरा छोरा भूखा ही मरता। तू सही कहवै है के ये बात है? अक उननै दूध दिया है अपणे दी? हाँ, सही कहूँ, झूठ क्यां तै बोलूंगी मैं? अच्छा रे, या बात तो मन्नै सोची ही नहीं थी। अरे गया नहीं तू, इब ताईं आड़ै खड़्या है। बाबू, मैं कोनी जांदा रुपये लेण उन पै। क्यां तै कोनी जांदा? ना, मैं तो नू सोच लूंगा, मेरा सागी भाई था अर मेरे रुपये मन्नै छोड़ दिए। के बात है, खैरत में कोनी दे रखे? क्यों ये ढूंढ का ऊट मटीला करण लाग रहा है तू? कड़े का ऊट मटीला हो गया बाबू, थोड़े हैं रुपये। तन्नै थोड़े लागे हैं, 4 बजे उठ के हल जोड़्या करता, अपणे खून पसीने की कमाई के पीसे हैं वे। बाबू, बखत पड़े पर जो चीज 10 रुपया की हो अर वा एक बोल के साथ मिल जा, उसकी कोई कीमत ना होती। ए बहू, बात सुण मेरी, मैं तन्नै बेटी बणा के ल्याया था अर घर में बेटी बण के रहो, घर की दलीज पार करण की कोशिश ना करै। तू उड़ै गई के करण थी? बाबू, तू दूध खातर सारा गाम में डोल आया था अर तन्नै किते दूध नहीं मिल्या, अर मेरी ताई नै एक बोल के साथ गां का दूध दे दिया, मेरे छोरे का फड़दे पेट भर गया। अर स्याणा, या कापी ठा के ताई अर कै चल्या ना जाइए, नहीं मेरे तै बुरा कोई ना होगा। ठीक सै, इस ढूंढ में तेल छिड़क कै आग ला द्यो। अरे मेरी बात सुण स्याणी, या कापी लेके तो मैं जाऊंगा। सुणो के? ये छोरा का ध्यान रख ल्यो। ताई, अरे तू रुक जा ने। क्यों? प्रदीप। बेटा, मन्नै बेरा है तू पैसे तै आया है, मैं दे दूंगी थारे पैसे सहज सहज। ए ताई ले, यो थारा पैसा का हिसाब, अर यो मन्नै क्लियर कर दिया पाड़ की। बेटा, न्यू क्यूकर क्लियर हो गया? मन्नै तो 1 रुपया भी कोनी दिया है। तन्नै कोनी दिया नी, मन्नै कापी में तै हिसाब पाड़ दिया, तो आज के बाद अपणा सारा लेण देण बंद। मामी थारै कोई रुपया कोनी मांगदे। अर ताई, दूसरी बात है, मेरा बाबू पीस्यां खातर थारा बारणा आगै आवै है ना, तो बेशक तैं ईंट ठा के सिर में मार दिए, म्हारी तरफ तै कोई उलाहणा नहीं आवैगा, क्योंकि म्हारी माँ के जाण के बाद है ना, तू ही म्हारी माँ है ताई। ठीक सै बेटा, ज्यूकर तम राजी हो, न्यू राजी हूँ मैं भी। ताई, जब तन्नै म्हारे खातर इतना कुछ कर दिया, तो मामी इतना भी नहीं कर सकते के?